श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, आज आपण ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः या मंत्राचे श्रवण करणार आहोत. हा मंत्र ऐकला की अंतःकरणातील अशांती, भीती आणि चिंता दूर होते. स्वामीच्या कृपेने मन प्रफुल्लित आणि स्थिर राहते. स्वामी समर्थांचे नाव उच्चारले असता अडथळा आलेले धनप्रवाह चालू होतात. अनेकांनी अनुभवलं आहे की हा मंत्र म्हटल्यानंतर आर्थिक अडचणी दूर होतात. जिथे स्वामीचं नामस्मरण असते तिथे वाद, दुःख व शांती राहत नाही. घरातील वातावरण सकारात्मक आणि मंगलमय होते. कोणतेही काम सारखे अडत असतील तर हा मंत्र दिवसभरात एकदा तरी ऐकावा. स्वामी आपली वाट मोकळी करतात. या मंत्रामुळे मनोबल वाढतं, आत्मविश्वास परत येतो आणि आपल्याला आपल्या मार्गावर अडथळ्याशिवाय पुढे जाता येते. प्रत्येक वेळा हा मंत्र ऐकताना डोळे मिटा, मनात श्रद्धा ठेवा आणि फक्त एक गोष्ट बोला, स्वामी तुम्हीच माझा आधार आहात. तेव्हा बघा, जीवनातले अंधार, दुःख, अडथळे सर्व नाहीसे होतील. जेव्हा जीवनात वाट हरवलेली वाटते, सगळं अंधारलेलं वाटतं, तेव्हा हा मंत्र आपल्या अंतरात्म्याला दिशा दाखवतो. हा मंत्र ऐकताना तुमच्या अंतःकरणातील दुःख, भीती, अडचणी दूर होऊ लागतील. स्वामी समर्थांच्या या नाम जपात अशी दिव्य ऊर्जा आहे जी तुमचं जीवन सुख, शांती आणि समृद्धीकडे नेईल. प्रत्येक वेळा ऐकताना मनात एकच भावना ठेवा, स्वामी तुम्हीच माझं सर्वस्व आहात आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतंय. या मंत्राची अनुभूती येणारी आपण एक कथा श्रवण करूयात. एका लहान गावात राहणारी एक विधवाई म्हणजे सुमतीताई. नवरा गेल्यानंतर तिच्यावर 2 लहान मुलांची जबाबदारी. पोटासाठी स्वयंपाकाचं काम, धुणं, भांड्यांची मजुरी करत होती. पण घरात सतत आजार, पैशाची कमतरता आणि मनात खोल दुःख. एक दिवशी शेजारच्या एका आजीने तिला म्हटलं, काही करू नकोस, फक्त रोज एकदा हा मंत्र ऐक. श्रद्धेने ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः. स्वामी तुझ्या संसारात चमत्कार घडवतील. सुमतीताईंनी काही न बोलता हा मंत्र मोबाईलमध्ये लावला. रोज सकाळी उठून देवापुढे बसून ऐकू लागल्या. पहिल्या आठवड्यात घरात शांतता जाणवू लागली. दुसऱ्या आठवड्यात तिचा मोठा मुलगा अचानक एका दुकानात नोकरीला लागला. तिसऱ्या आठवड्यात काम देणाऱ्यांनी पगार वाढवला आणि एका महिन्याच्या शेवटी तिला एका अनोळखी व्यक्तीने घराच्या कर्जासाठी मदतीचा हात दिला. कोण होता तो, कुठून आला, कधी गेला, काहीच कळलं नाही. ती म्हणते, स्वामी आले होते, त्यांच्या स्वरूपातच मदत झाली मला. हे शक्य आहे कारण मी त्या मंत्रावर श्रद्धा ठेवली. जेव्हा तुम्ही हा मंत्र श्रद्धेने मन शांत करून ऐकता तेव्हा स्वामी समर्थ स्वतः त्या शब्दात उतरतात. स्वामी समर्थ काही देतात असं नाही, ते फक्त तुमचं दुःख काढून घेतात आणि तुम्हाला जीवनामध्ये सुख देतात. चला तर मग या मंत्राची अनुभूती तुम्हाला घ्यायची असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत हा मंत्र ऐका. स्वामी कृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. हा मंत्र व्हिडिओच्या शेवटी मनाला भिडेल, श्रद्धा वाढवेल आणि लोकांना पुन्हा पुन्हा ऐकायला प्रवृत्त करेल. श्रद्धा ठेवा, मंत्र ऐका, अनुभव घ्या. स्वामी समर्थ सर्व काही पाहत आहेत आणि योग्य वेळी कृपा करणारच. कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ असे लिहा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ती लाभो नमः.
समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः।
ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय
सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी
स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः। ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुख संपत्ति लाभो नमः।